ए माँ, चाय ला ना माँ। माँ, ए माँ, भात दे ना माँ। माँ, ए माँ, मोर नीला वाला कपड़ा नइ दिखत माँ। का माँ, टीवी नइ चलत हवे, तभो ले तो दिन भर टीवी च ला देखत रथस। अउ मैं चिल्लाथंव, त एको कन सुनस नहीं माँ तैं ह। अउ चल, मैं जात हंव, काम में जाए बर मोर लेट होत हवे, ठीक है? अउ तैं याद से ना खाना खा लेबे अउ अपन ख्याल रखबे, ठीक है? मैं जात हंव। समझा दे रे बेटा राजा, तोर दाई ला रे। तैं कहाँ गे रहेस गा सुबह सुबह? अउ कहाँ जाहूँ बेटा, खेत डहर गे रहेंव गा। अच्छा, अउ नहाना खाना नइ हे तोला? तोला मत जाए कर बोलथंव बाबू, तभो ले तैं जाथस गा। घर में बइठे बइठे असकट तो लगथे बेटा, ओकरे सेती मन विश्राम खेत डहन चल देथंव गा। आज चल देस, चल देस बाबू, अब दोबारा जाबे मत, ठीक है? अउ खाना खा लेबे तैं ह, मैं ड्यूटी जाए बर मैं लेट होत हवं, अउ ध्यान रखबे, अउ दवाई खा ले, अउ माँ घलो ध्यान रखे रहे, ठीक है बाबू, मैं जात हंव। वाह भगवान, कोन जनम में अच्छा काम करे रहेंव मैं हा, ते मोला आज हीरा जइसे दुलरवा बेटा मिले हे। वाह भगवान, वाह, वाह। देखत हस डोकरी। तैं ह दुनिया में रहितेस न सुनीता, त देखते मोर राजा बेटा मोर कतेक ख्याल रखथे। मैं भगवान से विनती करथंव, अइसने राजा बेटा सबो झन ला दे। मोर मया में सुनीता, मोर राजा बेटा ह अतेक दीवाना हो गे हे, ते ओकर उमर ह 27 साल होए बर जात हे, फेर अभी तक के शादी के नामे नइ ले। हमर बेटा ह हीरा हे, हीरा सुनीता। हमर प्यार में अतेक पगला हो गे हे कि रात दिन दाई बाबू, दाई बाबू कहात रहिथे। चल फेर आही, तहाँ फेर चिल्लाही, खाना नइ खास, नहाए नइ हस करके। ले भाई, मैं समझात हंव तोला, समझाय के रिस बेटा ह, ले मैं जात। एला ना राजा, ये ऊपर से ना नीचे ला यहाँ तक करना चाहिए। ऐसे करके रेडी, रेडी। नमस्ते सर। कइसे आ राजा? सर अइसे ते नमस्ते तक नइ बोले सर ला। काम करथन, ओतना काफी नइ हे का? अरे यार, मोर से ये सर सर नइ होय यार भाई। अउ ये मन ला जतना सर सर करबो ना भाई, ये मन एक दिन सर में बइठ के ना पूरा बाल ला निकाल दिही ये मन। अउ देख यार भाई, हमन ला काम करे के पइसा मिलत हवे, त फिर एक्स्ट्रा में फ्री में काबर चमचागिरी करबो? सर, सर, सर की। मैं ना ये काम करथंव ना, तेकर पइसा मिलथे, ना कि वो सर, सर बोलथंव, तेकर पइसा मिलथे। अउ एक बात याद रखबे भाई, ये सर मन ना, जे दिन हमर बुरा वक्त आही ना, ये मन सामने खड़ा नइ होही। तो पता है, एक आध ना, इसन सर मन करना मैं हा सर, सर नइ करंव। अउ एक बात हमेशा याद, मैं सिर्फ ना जिंदगी में दू आदमी के सामने सर झुकाथंव, एक तो अपन बाबूजी के सामने अउ दूसरा अपन माँ के सामने। अउ भगवान के सामने भाई? पगला, माँ बाप से बड़े कोई भगवान होथे का? सर, आप मन मोला याद करे हो का? बैठो। जब भी मैं ऑफिस आता हूँ, मुझे देख के नमस्ते नहीं करते, ना कभी मेरा इज्जत नहीं करते तुम। कोन बोलथे सर कि मैं आप मन के इज्जत नइ करंव? माइंड your language, Hindi में बात करो। सरकार कैसे कैसे छत्तीसगढ़िया अनपढ़ गंवार किसान लोगों को नौकरी दे देती है, पता नहीं। सर, आप ला जो बोलना हे मोला बोल लो सर, लेकिन मोर छत्तीसगढ़िया किसान ला मत बोलो आप। तुम मेरा क्या बिगाड़ोगे? सर, जेन छत्तीसगढ़िया धान बो सकथे ना, वो बाबू धनिया भी बो सकथे। बेटा, एक बार ऊपर कंप्लेन करूंगा ना, तो तू नौकरी से हाथ धो बैठेगा, कुत्ता बन जाएगा, कुत्ता। सर, आप मन ला मैं बता देथंव, अगर कभू मोर पाँव में ना दुख के कांटा गड़ जाही या कभू मोर समय खराब हो जाही ना, तब कोई हे, वो भगवान से भी लड़ जाही। जब तक वो किसान के हाथ मोर सर में हे, मोर शान जिंदा हे, मोर रौब जिंदा हे। अरे कयामत भी आ जाही त मोर का बिगाड़ही, काबर के अभी मोर बाप जिंदा हे। माँ कसम, एक नंबर राजा भाई, एक नंबर। अउ हाँ सर, मैं सुने हंव, आप मन दू ठो कुकुर पाले हवे कहिके, अउ आप मन ओला अब्बड़ मया घलोक करथो। अउ हाँ सर, अउ सुने हवं कि आप मन ए नौकरी के चक्कर में ना अपन बुजुर्ग दाई अउ ददा घलोक छोड़ के आ होथो। अउ आप मन जइसे आदमी मन ना सर, नौकरी बर माँ बाप ला छोड़ के आथो, लेकिन हम छत्तीसगढ़िया मन ना माँ बाप ला पाए बर बड़े से बड़े नौकरी छोड़ देथन। एक बात याद रखू सर, पैसा से दुनिया तो खरीद लू आप मन ह, लेकिन माँ बाप अउ ओकर प्यार कभू नहीं खरीद सको। निकल जाओ बाहर। ए नौकरी के बात करथस, इचे लोगन मन ना काम करथे तेकर पैसा नहीं मिले, आप मन जइसे आदमी ना सैल्यूट करे पैसा मिलथे, अउ इसन नौकरी ना राजा लात मारथे। अउ हाँ सर, आप मन ना कहे करो हमन ला छत्तीसगढ़िया, देवार, देहाती, किसान, सुन के ना अच्छा लगथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। का होगे बे, काबर नाचत हव तुमन ह? अरे भाई, मत पूछ भाई। का होगे? आज अपन भाई ला रेलवे स्टेशन में कोई टूरी एकदम अइसे पप्पी लीस हे बे। हाँ रे। अरे भाई, चुम्मा ले के बाद ना अइसे अइसे करिस हे। साले वो टूरी नो हे, छक्का हरे बे, छक्का। अरे सारा मोर किस्मते खराब हे। साले। वो पगलाच होगे तइसे लगथे साले। पूरा पागल हे साले, लेकिन छोड़ ना बे वो पागल ला, लेकिन आज ना तोर भाई ना भाई बहुत खुश हे बे। काबर, तहूँ छक्का चुमे? साले, ए तोर भाई के ना आइटम आहे। कोन हरे? वो स्कूल में पढ़त रहे नहीं बे, तो चुम्मी चुम्मी नहीं करे बे। भागा। भागा आए बे। आज अपन ससुराल ले इहाँ आइस नहीं बे। हाँ, हाँ। माँ कसम राजा, बतात हों ना, जब देखिस ना, हाय कइसे लगिस तेला मैं जानहूँ। माना माना नहीं, मोर नहीं पूरा सिम कार्ड में नहीं बे, अतकी मतकी थोड़कुन बैलेंस बचे च बे। बोल बे, माँ कसम एकदम नहीं। हाँ? मजा आगे बे राजा। अच्छा? आओ, आओ, आज नहीं। हाँ? अभी मैं मिले बर जात हों ओकर से। कहाँ बे? अबे वही तरिया पार में बे। अच्छा? हाँ। चल ले, ठीक। आजकल गुड़ाखू घसथे। ठीक हे बे। और सुन ना बे राजा। हाँ। भैया ना तोला दवाखाना बुलाइस हे, आज से चले जाबे, ठीक हे? काबर बे? अबे मैं नहीं जानों, मोला ऑलरेडी बेसमय चल, ठीक, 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 लेकिन रात को तोला मिलत हों, हाँ। पूरा कहानी बता। अरे। नहीं, ज्यादा कुछ तो तकलीफ की बात नहीं है, है ना? नहीं। ये जो दवाई लिखत हों ना, ये सवेरे शाम ले लेबे ते, हाँ, ठीक है? हाँ। और दारू वारू पीथस ना? हाँ। मत पीबे दारू। हाँ। ठीक है? हाँ, ले जा। डॉक्टर भैया, अरे, बुलाया का मोला? हाँ राजा, हाँ ना। बैठ, बैठ, चल। बैठ। अउ सब बने बने भैया? सब बने बने राजा। हाँ भैया। आज तोर बाबू आए रहिस राजा। अच्छा, के रुपया होइस भैया? नहीं, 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 पैसा दे रहे हो, हाँ? अच्छा। वो चेकअप वेकअप करा के गिस हे, पैसा भी दे रहे हो। अरे, ओला कतनो बोलथों बाबू ला, हाँ। कहूँ जाथस त मोर नाम ले दे कर गा, तब वो लोग पैसा देहीच देथे। तोला पता है राजा, तोर बाबू हे ना, हीरा हे राजा। अइसन बाप ना हर कोई नहीं मिले, जेन खुशनसीब होथे ना, सिर्फ वही नसीब होथे अइसन बाप। बहुत सही बात है भैया। समझे? हाँ। लेकिन ना राजा, कुछ बात बताना रहिस तोला यार। हाँ, हाँ, बोल ना भैया। राजा। हाँ भैया। तोर बाबू के जिंदगी अब ज्यादा दिन के नहीं हे रे। राजा, ए राजा। का बोल देस भैया ते? अरे पगला, अब मैं तोला कइसे बतातेंव राजा? राजा, अरे बाबूजी के उमर तो हो ही गे हे ना राजा, ओकर बीमारी बहुत बढ़ गे हे राजा, समझे? ए राजा, सुन ना, अरे पागल, शेर की आंखी में आंसू ना अच्छा नहीं लगे। राजा, ए ओ भाई। भैया। देख, सब झन ना रोवत रथे ना, तेखर आंखी में ते ना आंसू, वो भी खुशी के आंसू ला देथस। अउ आज तोर आंखी में आंसू, वो भी दुख के, ये अच्छा नहीं लगे राजा। तैं तो हीरा नहीं का हस ना, राजा हस ना। अरे, तैं अपन आप ला संभालबे, तब तो परिवार ला संभालबे का राजा। अउ राजा, हाँ भाई। तैं तो बाबू के दुलरवा बेटा हस ना। जानत हस राजा, बाबूजी जब आए रहिस ना, तो मोला बतात रहिस। बाबूजी के एक ठो सपना हवे राजा। अब वो सपना ला राजा, बाबूजी के जीते जियत पूरा कर दे। काबर ओखर पास ना ज्यादा समय नहीं है राजा। समझ गेस राजा? अउ तैं तो वैसे ओखर दुलरवा अउ राजा बेटा हरस। मोला पक्का यकीन है राजा, तैं ओखर बात के लाज रखबे। तैं खुश हस ना? हैं? अरे तोला मोर से का दुश्मनी है? बचपन में मोर माँ ला मोर से छीन ले। अब जे माँ जी से मोर से प्यार करथे, तेला छीने बर चाहथस तैं। अरे भगवान कथस हमर आप ला। हैं? जेकर माँ बाप नहीं है ना, ओला पूछबे, का होथे माँ बाप के दर्द। जब कोनो खुशनसीब ला देखथे ना, तो वहू मन ला लगथे कि मोरो माँ बाप रहतिस। भगवान कथस अपन आप ला। भैया। ओ, भैया। कौन? अरे, राजा बेटा, राजा। हाँ बाबू। कैसे आज घर आए बर अब्बड़ देरी कर देस बेटा? ऑफिस में काम रहिस बाबू, ए कारण लेट हो गे। खाना खास बाबू? ते जानत हस बेटा, तोर आए बगैर मैं कहाँ खाना खात हूँ गा? ते रोवत हस राजा? नहीं बाबू। मैं जान डरेंव बेटा, ये डॉक्टर रघु ल बोले रहेंव मत बताबे लइका ल अइसे करके, लेकिन आखिर तोला बताई दिस ना। देख बेटा, ये दुनिया में आहे ना, सब ला एक ना एक दिन जानाच हे बेटा। आज मैं जाहूँ, काली अउ कोई जाही, ये दुनिया के रीति बेटा, सब ला एक दिन जाना है। ये भगवान के आगू म काकरो सिक्का नहीं चले बेटा, सब ला जाना है। लेकिन ते त मोर दुलरवा बेटा, ते मोर राजा बेटा, ते काबर अतेक दुख मानथस? आय? अतेक दुख मत मान बेटा। देख राजा, मोर सब सपना पूरा करे बेटा, सब बात मानथस तेहू, लेकिन एक ठन तोर दाई के सपना रहिस बेटा, वो काशी के बेटी हवे ना, ओकर दाई ना, तोर दाई ह वचन दे रहिस बेटा कि मोर बेटा राजा संग तोर बेटी के बिहाव करहूं। उही सपना ला ते पूरा कर देते बेटा, ते तोर दाई के आत्मा ला शांति मिल जाते बेटा, शांति मिल जाते सोहू ला। हरि ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। ओम यानि कानि च पापानि जाता यानि कानि तानि सर्वाणि पश्यन्तु परीक्षायां पदे पदे। ब्रह्मा तस्मै नमः। ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्ष ओम सर्वसर्वे भवन्तु सुखिनः। ये मंगलसूत्र पहनाओ। खुश रहा बेटा, खुश रहा। आज तो दाई के आत्मा शांति मिल गई बेटा। आज ते ओकर वचन ला पूरा करे बेटा। मोर बेटा महतारी के बचपन ले प्यार नहीं पाए बेटी, एला बने प्यार दे के रखबे बेटी। कभू एकर आंखी आंसू मत आए बेटी। खुश रहो, खाओ पियो कमाओ बेटी, भरपूर रहे, भगवान भंडार भरपूर करे बेटी। खुश रहो, आनंद रहो। बाबा! बाबा! ए बाबा! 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 मोर अब जाए के बेरा होगे बेटा। ओ देख, ओ देख, तोर दाई बुलात हे बेटा। ओ देख, तोर दाई बुलात हे। राजा, राजा।